हेलो फ्रेंड, नमस्ते, प्रणाम। मैं नीलू मौर्य अपने यूट्यूब चैनल पे आप सभी दर्शकों का स्वागत करती हूँ और मैं जा रही हूँ एक सुंदर सा माता रानी का भजन गाने। आप लोग ज़रूर इस वीडियो को अपना आशीर्वाद प्यार देना और वीडियो को फुल वॉच करके देखना, तब माता रानी के भजन का आप लोग आनंद ले पाएंगे। राधे राधे, जय माता जी। काहे के जलूर से आए बतावा माए कैसे मनाई, काहे के जलूर से आए बतावा माए कैसे मनाई। गंगा के जलवा मैया मछली जूठरलस, गंगा के जलवा मैया मछली जूठरल। कैसे का पौआ धोआई बतावा माए कैसे मनाई, कैसे के पौआ धोआई बतावा माए कैसे मनाई। काहे के जलूर से आए बतावा माए कैसे मनाई, काहे के जलूर से आए बतावा माए कैसे मनाई। अड़हुल के फुलवा मैया भवरा जूठरलस, अड़हुल के फुलवा मैया भवरा जूठरल। कैसे के गजला बनाई बतावा माए कैसे मनाई, कैसे के गजला बनाई बतावा माए कैसे मनाई। काहे के जलूर से आए बतावा माए कैसे मनाई, काहे के जलूर से आए बतावा माए कैसे मनाई। गैया के दूधवा मैया बछड़ा जूठरलस, गैया के दूधवा मैया बछड़ा जूठरलस। कैसे का पंचामृत बनवाई बतावा माए कैसे मनाई, काहे के जलूर से आई बतावा माए कैसे मनाई, काहे के जलूर से आई बतावा माए कैसे मनाई। गेहुआ के बलिया मैया सुगना जूठरलस, गेहुआ के बलिया मैया सुगना जूठरलस। कैसे का हलवा पूड़ी चढ़ाई बतावा मैया कैसे मनाई, कैसे का हलवा पूड़ी का भोग लगाई बतावा मैया कैसे मनाई। काहे के जलूर से आई बतावा मैया कैसे मनाई। जय माता जी।